जो गुड्डू हलचल जादू से हिला नहीं। ऐसा कोई गांव नहीं जहां मनीष हलचल व 10-20 जूता पिटाओ नहीं। ऐसा कोई जवार नहीं जहां मनीषवा के मौके को 10-20 को भातार नहीं। वागले भागले यहाँ से नाल बेंजू लेके भाग ले, नहीं तो गुड्डू हलचल जादू आज तुझको दाग ले। हम मनीष हलचल ही बा मारबो की तो पेट्रोल गार्जियन है जो ना इतना मारबो ना कि लगतो कि डीजल भरी थी पेट्रोल पंप पर ना तोर बाबूजी के पंप पर रनिंग ले लो। बड़ी ही सुंदर सुंदर बात ही वंदना में कहले बड़े। ए महाराज इज्जती आदमी एक बार में चिन्हा जाए कब अगर रास्ता धोके जाता आ केहू कुछ गरियाओ तो मानू तो मुड़ी गाड़ के चल दी तो बुझी केहू इज्जती हो। आ बेइज्जता एक बार ना उनकरा के तकबे करबो उनका ओरी तो बेइज्जता चिन्हा जाई है सब। केहू नाहियो बोली तो कहिए सहखनो केहू ना बोली तो हम बोलेम का तब कहीं से कहा हाल बा। अरे तोरा से केहू बोलत हइले नइखे अते कहत अरे का हाल बा बताई तोरा के हाल लगबे हाल तत्काल जो है। ए महाराज सुमिरन बदना हम कोई नहीं हो, सुमिरन में हम इनकरा के कुछ हो ना कहनी हो कोनी के तिथि कलाकार बारे बड़ी दूर से स्वागत कोई नहीं हो। आई मर्दे सुमिरने में खड़ा होता रे तो चाहत रे मनीषा चलवे के का कबार दी ई कबरी तारा बाबू ले ना कबरल कबरत हार गइले तू अइला ह बेटा कबारे। माचिस मार के झोंकार मत दे। गाना बजाना कहता लगे जो यहाँ से गावत तनी तो यहाँ से कदन हम हगिज पहनत रहनी हम जो यहाँ से गावत तनी नु तो यहाँ से तू अपना माई के पेट के भीतर रहल तू भीतर हो अपन बाबूजी के अंडकोश में। सही बात ध्यान दो गाना बजाना गाओ मर्दे। ए मर्दे सुनो कलाकार रहता तो कुछ निमन बात कहता कि मनीष हलचल जी जवाब देता कुछ निमन तान मार देता का गौलो हो। तारा सुमिरन में एगो चाचा जूता लेके आवत रहे हमारे खातिर हम कनिया जाए दी दूर से कलाकार आइल बा एक और इज्जत रह जाए दे अपना मुंह के श्याम सुन दो आ लोग कहे कि बुटना हो। अरे महाराज जे झूठ से झगड़ा कइले बा ओकरा से झगड़ा बढ़ा के का होई जे खुद ही देख के जरूरत होखे ओकरा के जरा के का होई आ जे जरिए के मौगा होखे ओकरा के हथियार धरा के का होई। मर्द का हथियार दे तो मारी ना तो मरा जाई इनका खानी भेरुआ का हथियार दे दे तो चल जाई बॉर्डर पर जाके कही कि मार ली अब मारे के पाकिस्तानी में तो अपने मार के चीट हो जाई। अल्लाह तो हथियार में भूलवा दी। गाना बजाना गाओ गाना बजाना से खेला मत करो। गाना बजाना कहो तारा कि 2-3 किलोमीटर तारा जिला में जाके हम तारा के ठेले नहीं आ तू माई माई करेला रात भर। मनीष हलचल का संग हाला नहीं खे हाला तोहरो बा हाला हमरो बा तो हमारा के लोग हमार गायकी सुने खातिर बोलावेला हमार कलाकारी देखे खातिर बोलावेला। अच्छा एगो बात कहले हम कि देखो तो कितना लोग हंसता तब भैया नीमन आदमी के नीमन रहुआ खूब बढ़िया कोट पैंट पहन के बाजार में जाई ना तो रहुआ के देख के हंसी ना हंसी आतनी में हेरारू के साया पहन के चल जाई बाजार में तब देखी कितना लोग हंसता तो देख के तो एगो पागलों के लोग हंसेला तो ताहरा में एगो पागल में ज्यादा अंतर नहीं है जानता नहीं भैया जेकर उम्र कैद के सजा हो जाला जेकर उम्र कैद के सजा हो जाला हंस के ना तो रो के गुजारा ही के पड़ेला हंस के ना तो रो के गुजारा ही के पड़ेला। ए महाराज आदमी पगलाला तो रांची भेजल जाला ऐसा ऐसा कुकुर पगलाले से तो के मारा ही के पड़ेला। ताहर टीम में के कलाकार नाल बाद पुरस्कार हमारा देता रहे ऐसे समझ जा कि ताहर दिन दासा कितना खराब।
तू गोड़ मौगा देता रहा। रामा शंकर चाचा हाँ हो चाचा सुमिरन गईनी व्यास में कटाक्ष होला। लेकिन पर्दा से होला। हाँ मधुरता हम कहने की जौना समय से हम गायकी करतनी तो गायकी के क्षेत्र में तहरा जन्म ना भइल होई तो ई कहत रहे कि हम गावतनी तो तू माई के पेट के भीतर रहला ह ए भैया जी सब कोई तो माई के पेट से जन्म लेला आज नहीं बाबूए के भीतर से जन्म लेला। गांडू ब्यास गीत संगीत में प्यास प्यास में गाली गलौज के सीमा यही हो जाला। ऐनी हत कर्जकर्ता कहला कि अश्लील के प्रयोग नहीं होना चाहिए नहीं। तो हम कहनी कि एकदम ना होई लेकिन होई देखी अब इनका गीत संगीत से नहीं के आटत तो ये हमर माई पर चल जाता रे कहता रे कि मगध के सुदर्शन व्यास शिव शंकर के हम कुछ जानबे ना करीला देखो पन मत शिव शंकर भैया रामा शंकर चाचा इस मन के लेवल अलग लागल बा तू अभी डेगा डेगी देता रह अभी बुतरू बाड़ बतरू गीत संगीत पर अपन बोली पर कंट्रोल रखो। आज के डेट में जानता नहीं लड़का भी अपन बाबूजी के कहता कि तू हमार बाबूजी ना हवा लड़का अपन बाबूजी के बाबूजी कहे के तैयार नहीं खन फोन पर रोज भैया भैया कहेले आई प्रोग्राम जमा में खातिर रे तरे प्रणाम गुड्डू भैया प्रणाम गुड्डू भैया सुनाई तहार सुनाई रिकॉर्डिंग मारा के सभ्यता में हाँ जी माई बहन पना सभ्यता में मास्टर